घमंड है? अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दूं। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखणी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है अर आती भी है। अरे तो मेरे कने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़ क्या मरूँ। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो एक खाली भी है। आगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनबा सूं पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकणी और ले आओ, एक फूकणी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरियां के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शकल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से के? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो, पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं का मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे वाह रे, वाह रे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरनी लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, वे तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अरे चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो छो। अच्छा। भैंस को नाम छो मल्लिका शेरावत, हाँ। बिपाशा बसु। और? और एक और थी। कुणसी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। थे कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, अर भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही जो सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठिया से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वे दोनी शुभ लाभ, देख नीचे। एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो पूरा हो अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, सींक लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजता बजता फोड़ देगो आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते जो कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कड़ रह्यो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस हो। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कई? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रहा है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू को ले लूंगा। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कौन से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमस देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। चल कोई नहीं, तेरी जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे छम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अया हो तो को 7 ग्राम। अया रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान आइया होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जी, हाँ बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। अच्छा, जी आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी जाए। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लेओ, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। काहे की? मैं महाराज के ढोक दे रही, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बन गई ना, तो थरथराओगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामाना ने बेटी। आने सामाना ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ, कुछ। फालतू बोलिया ना, फालतू, अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लियो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो लियो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया कर छोराओ। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, आपने कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा, पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मरचा घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंसिया को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काट द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा। वाले एक नंबर दूध काढ पाऊं। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ भी लो द्यूं, भैंसा को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी जी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवाऊं। कोशिश करवा में कांई होगा? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कोंडे कोंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा कबड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओ my God, कितना सर्दी है यार। ओ my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, वो डोकरो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को, कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरां को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडे सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी।